Hato kum ki Khristan kiba leit jingïaseng man ka sngi U Blei, ngi la ju jaw ummat bad ïam ne em haba ngi ïohsngew ïa ka khubor ka jingïeit ba U Blei ïa ngi? Bunsien haba ngi ïohsngew ïa ka ktien U Blei ha ki jingïaseng, ngi kylla myllen noh bad bunsien katba u nongïalap u dang kren ki jingmut jingpyrkhat ki her sha kiwei pat ka pyrthei. Hynrei kam long pat bad une u sadhu, namar haba une u sadhu u la ïohsngew ïa ka khubor babha, ha ka sien kaba nyngkong u la ïam bad jaw ummat ban ïohsngew ïa ka jingïeit ba jong U Blei. Dang bun bah ki briew kiba tip shaphang ka gospel hynrei ki bym pat ju ïohsngew pat shaphang jong ka namar bym don ki ban leit ïathuh lem ïa ka sha ki. To ngin duwai ba U Blei un ïarap ïa ngi ban ïathuh lem ïa ka khubor babha shaphang U Jisu sha kiwei. यीशु ने जो कर्म किया है ना, हाँ। कोई नहीं पाएगा। आप क्यों नहीं यीशु मसीह को? मैं, तू बना देना, हम तेरे पछाड़ी आए हो। हाँ, ठीक है। ये सारा निकाल दे। हाँ, ठीक। तू मेरे को यीशु बना दे। हाँ, ठीक है। आप बनना चाहते हो अभी? हाँ, बिल्कुल। हाँ, ठीक है। तू मेरे को यीशु बना, तेरे चर्च में ले जाके। हाँ, ठीक है। वो चर्च में ही रहे हो, कहीं नहीं गए। हाँ। जहाँ बोले वहाँ कोठे में मतलब लुगो रखो, सो गए। हाँ। जस को दियो, वस को। ये सारो निकाल दियो। हाँ, मैं आपको एक बाइबल दूंगी, आपको पढ़ना है। अरे सुनना। हाँ। बाइबल तो दे, मगर मेरे को बिटिया, हमने तेरे को मानो। मत रोना, आपको मैं 80 साल को उम्र है। हाँ। तेरी उम्र क्या है? 30-35 के भगारी में गए। हाँ, हाँ। सुन ना, मेरे को यीशु बना दे। हाँ, ठीक है, आपको यीशु बनना चाहते हैं, यीशु के पास जाना चाहते हैं आप? मैं गोवा जाएगो। हाँ, हाँ। 11 महीने, हाँ। 2 महीना रहेगो। हाँ। 12 महीने दिसंबर। हाँ। आखिरी तारीख। हाँ, हाँ। 9 तारीख। विदेशी आदमी है। हाँ, हाँ। सुन। हाँ, ठीक है। आपको पता है क्या, सब कुछ यीशु में, आपके पाप क्षमा है, मुक्ति है, उद्धार है। मुक्ति है, उद्धार है। हाँ। और यीशु सबने की दया। हाँ, यीशु जैसा कोई भी